ऐसे कि आ गइल बा ठंडा, भौजी के डिमांड हुई। फटाफट ही काम के अपनावे। का हाल बा भाई, नमस्कार प्रणाम, गोड़ लागत तनी। उम्मीद करत तनी कि एकदम चकाचक होखो। और चकाचक काहे ना होखो, काहे से कि आ गइल बा ठंडा, और ठंडा में जब हैसन हैसन भौजी के डिमांड हुई। देखली है पहला वीडियो के झलक, तो शुरू कल जाई भोजपुरी में अपन एकदम तड़का तड़का वाला। इनकर देख सर्दी हो गई बा, काहे खातिर कि जाड़ा में ये काम ना कैला बिनु वो फटाफट ही काम के अपनावे, आ नहीं तो सर्दी जुकाम का रोग वातावरण बहुते ज्यादा बढ़ जाई। अच्छा से बढ़ के हई भाई के देखो लग रही थी, तो फिर मैंने कैलेंडर पलट के मई का महीना लगा दिया, तब जाके कुछ सुकून मिला। तो का भाई, तुहार तो एगो डिमांड अलगे बा का महाराज, एकदम तू सन्यासी लागता रह। जाड़ा में सब कोई कवन कवन तरकीब बतावता, लेकिन तुहार तो तरकीब भैया एकदम अलग हट के बा। ये बड़ी अच्छी बात। और हमनी के ऐसना क्षेत्र में बानी जा जहाँ ज़्यादा से ज़्यादा गर्मी पड़ेला और ज़्यादा से ज़्यादा बरसातों होखेला और खूब मज़े का ठंडो पड़ेला। तो भाई ऐसन प्रदेश में तो हम तो मानिला कि बड़ा खुश नसीब बनी जा कि हमनी के यही जंग जिंदगी मिलल, यही जंग जन्म भई। काहे से कि साल के तीनों मौसम के बहुते आनंद भैया मिलेला एजा। नहीं तो यही भारत में अलग अलग प्रदेश में खाली ठंडे पड़ेला और नहीं तो खाली गर्मिये पड़ेला। तो भैया उ लोग के का पता बा कि ठंडा के मज़ा और गर्मी के मज़ा और रिमझिम बरसात के मज़ा का होखेला। तो भैया जेके मज़ा नइखे पता वो हमनी से पूछ लेवे कि तीनों मौसम में कैसन कैसन आनंद आवेला। तो एकर पूरा अनुभव हमनी के बा, और ज़्यादा अनुभव तो है यूट्यूब पर खाली भौजिन के बा। हर मौसम में ये लोग के एकदम गाना एकदम जबरदस्त ट्रेंड में चलेला। हमके देखो इतना हमारा ठंडा लागता कि कोट पहन के जैकेट पहन के अंदरों कई गो पहनले बानी, तब ही वीडियो शूट करतनी। लेकिन हे लोग के देखो वीडियो शूट करे में तनिको ठंडा असर नहीं के होत भाई, एकदम पूरा पक्का गर्मी बुझाता। भाई लोग वीडियो अच्छा लागल हुई तो जवन बुझाई तवन करब, ऐसे कि कहत कहत तब थक गइल बनी। अच्छा लागल तो ठीक है बा, बाकी जवन बुझाई तवन करे के बा। लेकिन फिर लास्ट में वह कहब कि ऐसे ही ज़बरदस्त वीडियो आवत रही, और यह बार थोड़ा सा लेट हो गई बा। तो बाकी जे भाई ये काम पूरा ना करी तो लास्ट वाला वीडियो सुन लेवे। नमस्कार प्रणाम, गोड़ लागत नहीं। क्या नजर आ गया जो लग रहा है कि मैंने कहर ढा दिया।